عوامي آواز ميرپور ماٿيل جي رپورٽر شهيد نصرالله گڏاڻي جي قاتلن جي گرفتاري لاء صحافين جي تنظيمن P F U J ۽ K U J پاران ڪراچي پريس ڪلب ٻاهران احتجاجي مظاهرو ڪيو ويو. اڳواڻن چيو ته حڪومت صحافين جي تحفظ ۾ ناڪام ٿي وئي آهي، سنجيدگيء جو مظاهرو نه ڪرڻ جو مطلب به صحافت جي آزاديء تي هڪ وار آهي. احتجاج جي اڳواڻي ڪراچي يونين آف جرنلسٽ جي صدر لياقت علي ۽ سينيئر صحافي امتياز فاران ڪئي، جتي صحافين کي شهيد نصرالله گڏاڻي جي تصويرن وارا بينر کنيل هئا ۽ هو نعريبازي ڪري رهيا هئا. احتجاجي مظاهري ۾ عوامي آواز جي ڊپٽي ايڊيٽر ناصر خٽڪ پڻ شرڪت ڪئي. صحافين جو اهو به چوڻ هو ته جيڪڏهن شهيد جان محمد مهر جي قاتلن کي گرفتار ڪري سزا ڏني وڃي ها ته اڄ صحافي نصرالله گڏاڻي جي شهادت وارو واقعو پيش نه اچي ها. احتجاج ڪندڙن چتاء ڏنو ته جيڪڏهن بهادر صحافي جي قتل ۾ ملوث ماڻهن کي فوري طور گرفتار ڪري سزا نه ڏني وئي ته احتجاج جو دائرو وڌايو ويندو. اڄ جيڪو ڪراچي يونين آف جرنلسٽس جي طرفان هتي احتجاجي مظاهرو ڪيو پيو وڃي اهو ان ئي صحافي جي شهادت جي عمل جي خلاف جيڪو آهي مظاهرو ڪيو پيو وڃي جنهن جو نالو نصرالله گڏاڻي هو. نصرالله گڏاڻي جيڪو عوامي آواز اخبار سان لاڳاپيل هو ۽ مان سمجهان ٿو ته هن جي رپورٽنگ هن جي اتي علائقي ۾ جيڪا منصفانه رپورٽنگ جو جيڪو ڪردار هيو اهو ايترو ته پازيٽو هيو ۽ ڏسڻو ائين هوندو آهي ته خبر تڏهن ئي پوندي آهي جيئري ته هر ڪوئي تعريف ڪندو آهي مرڻ کان پوء جيڏي مهل هن جي جنازي ۾ جيتري تعداد ۾ ماڻهن شرڪت ڪئي ان سان خود اندازو لڳائي سگهجي ٿو ته نه صرف هن عوامي آواز جي لاء بهترين رپورٽنگ ڪئي پر هو بهترين انسان به هيو، هو بهادر به هيو، دلير به هيو ۽ هن پنهنجي رپورٽنگ سان پنهنجي ڪردار سان اهو ثابت ڪيو ته هو ان ڳالهه جو حقدار هيو ته اتي جيڪي به ماڻهو آهن، جيڪي به ڪرپٽ آهن، بي ضمير آهن، جيڪي به لوفر آهن، جيڪي به داداگير آهن انهن کي هن جيڪو آهي سو آئينو ڏيکاريو ۽ آئون سمجهان ٿو ته ان جي ان آئيني ڏيکارڻ جي ڪري هن جي شهادت نصيب ٿي آهي. की मगफिरत की दुआ करती हूँ और बहुत ही ज़्यादा अनफॉर्चुनेट वाक़या है और इस तरह से सहाफ़ियों का बेईमाना कत्ल हो जाना बिल्कुल एक शख्स काम कर रहा है और जिस तरह दीदा दिलेरी से बहुत ही ज़्यादा हिम्मत से बहुत ही ज़्यादा ईमानदारी के साथ और उसकी आप आवाज़ दबा रहे हैं तो ये बहुत ही ज़्यादा बुज़दिलाना फ़ेल है और जिन लोगों ने भी उनका कत्ल किया है उनको कटहरे में लाया जाए और हुकूमत को इस इतनी सख्त उनको सज़ा दी जानी चाहिए कातिलों को ताकि आइंदा किसी की जुर्रत ना हो जो कि इस तरह बेगुनाहों का कत्ल सरेआम करते फिरते हैं। मैं ये हुकूमत से मुतालबा करती हूँ कि उनके जो बच्चे हैं, उनकी जो बेवा हैं, उनके लिए कोई बेहतर इंसेंटिव का इंतज़ाम किया जाए ताकि वो अपना मुस्तकबिल सही तौर पर गुजार सकें और इस तरह के जो वाक़यात हैं, अभी तक तो जान मोहम्मद मेहर के कातिलों को गिरफ़्तार नहीं किया गया है, तो इस तरह के जो भी वाक़यात हैं, अगर आप ये समझते हैं कि कत्ल करके आवाज़ दबा दी जाएगी तो आप एक का कत्ल करेंगे, आप सबका कत्ल नहीं कर सकते हैं। हमारा हथियार जो है वो कलम है, हमारा हथियार कोई क्लैशनकोफ या कोई रिवॉल्वर या कोई छुरा या कोई इस तरह की चीज़ नहीं है जिससे हम कत्ल करें। हम सिर्फ लिखते हैं, हम बहुत पुरअमन हैं, तो हमें पुरअमन ही रहने दिया जाए तो बेहतर। अफसोसनाक और बहुत ही शर्मनाक वाक़या है। बहुत दुख हुआ एक नौजवान की हलाकत का, उसके बच्चों को यतीम किए जाने पे बहुत दुख है। जिस तरीके से वो गरीब आदमी था और जितनी जद्दोजहद वो कर रहा था, सहाफ़त का एक असेट्स ज़ाया हो गया, एक हम अच्छे सहाफ़ी से महरूम हो गए हैं और मैं ये समझता हूँ कि यही जो हमला करने वाले हैं उनका एजेंडा भी यही था कि जो भी अच्छे सहाफ़ी हैं, जो भी बहादुर और निडर सहाफ़ी हैं, उनको रास्ते से हटाया जाए और ये उसी एजेंडे का ही हिस्सा लगता है। और मैं चूँकि हुकूमत से भी अर्ज़ करूँगा कि ना सिर्फ ये कि उसकी फैमिली को कुछ मदद की जाए, बल्कि मैं उम्मीद करता हूँ कि उसके इदारे की इंतज़ामिया भी उसकी मदद करेगी और उसके फैमिली के लिए एक वजीफ़ा मुस्तकिल जारी किया जाएगा। हक़ लिखणु, सच लिखणु उहो ॾोह बणिजी वियो आहे हिन वक़्तु माशरे अंदरि। को बि माना ॿुधण लाइ तयारु न आहे, बर्दाश्त करण लाइ तयारु न आहे। ऐं ख़ासि तरह सां असांजा वॾेरा, असांजा सरदार सभु न ज़बरदस्त सरदार बि मौजूदु आहिनि जेका सार संभाल बि कंदा आहिनि सभिनी, पर ज़ाहिर आहे त अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं हाणे अचनि पियूं ऐं सॼी दुनिया में असांजो सिंध जो जेको माशरो आहे बदनाम थिए पियो। ऐं रुॻो ही 22 असांजो ॾहाके दौरान 22 असांजो शहीद आहे सहाफ़ियुनि जो ऐं सॼी लिस्ट पई आहे, हुन में टे जी असांखे ख़बर आहे, ॿ टे आहिनि जंहिंजा क़ातिल गिरफ़्तार थिया आहिनि। जान शेर जान मोहम्मद मेहर जो ॾिसो, शहीद जान मोहम्मद में हुजा क़ातिल अञा गिरफ़्तार न थिया आहिनि। बाक़ी का बि लंबी लिस्ट आहे। हाणे नसरुल्लाह गॾानी चवनि पिया त जवाबदार गिरफ़्तार थियो आहे, पर तस्दीक न पई थिए। पर जवाबदार जेकॾहिं गिरफ़्तार बि थियो त काज़ रीज़न बि ख़बर पवे न त छो। असांखे त इहा ख़बर आहे त उते जेका संगत ॿुधाए पई त हक़ चवणु। ۽ سچ لکڻ تي ئي اها صورتحال ٿي آهي. وزيراعظم پاڪستان، وفاقي وزير اطلاعات، سنڌ جو وڏي وزير ۽ اطلاعات واري کاتي جو جيڪو وزير آهي ان سان گذارش آهي ته لم سم نه پر هڪ وڏو معنيٰ سپورٽ ڪيو هي ڇو جو ڊزرو فيملي جيڪو آهي ڊزرو ڪري ٿي ۽ ان جي بچي بچن جي ٻارن جي سار سنڀال لاء ايجوڪيشن لاء ۽ فيملي کي پروٽيڪشن به ڏيو. के कत्ल के खिलाफ आज Pakistan federal union of journalist ने पूरे पाकिस्तान में एहतजाजी कॉल दी थी। इसी हवाले से कराची यूनियन ऑफ जर्नलिस्ट ने यहाँ कराची प्रेस के क्लब के बाहर एहतजाजी मुजाहरा किया, जिसमें सिविल सोसाइटी, मजदूर तंजीमें और हमारे के के लोगों ने यहाँ शिरकत की। और हमारे यहाँ एहतजाजी मुजाहरे में आने का मकसद सिर्फ ये था कि नसरुल्लाह गडानी के कातलों को फौरी गिरफ्तार किया जाए और इससे पहले जान मोहम्मद महर जो तकरीबन एक साल से ज़्यादा अरसा गुजर चुका है, उसके कातिल आज भी दंदनाते फिर रहे हैं। वो कच्चे के इलाके में वीडियो पैगाम जारी कर रहे हैं, लेकिन कोई इदारा, कोई फोर्स, कोई ताकत जो है ना उनको अभी तक गिरफ्तार करने में नाकाम होगी। अगर जान मोहम्मद महर के कातिलों को गिरफ्तार किया जाता तो आज ये नसरुल्लाह गडानी का वाक़या पेश नहीं आता।